सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, नमस्कार। सब कोई शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे, सबकी इच्छा पूर्ण करे। तो एक पुरानी टेम री एक बात है। पहले री टेम रे मो एक अच्छो घर हो, ए आदमी गयो परो, एक ही बच्चो, छोटो बच्चो, घर में हाऊ हावरा पहली गया परा। एर कोडे एक आदमी रे कमायोड़ो 1.25 लाख रो हीरो हो। अब बिन स्त्री समझदार ही, मेरे कोडे छोटो बच्चो है, मैं बींगो पालन पोषण करूं। एर किने ठा पड़्यो तो मेरो हीरो चोर ले जाई। एन जे ई हीरे हूँ मैं हूँ गुजारो करूं, तो मेरे लड़के रो कीकर शादी करूं, कीकर ब्याव करूं। एर ओ आगे हेठ होता, बड़ा हूकार होता। एर हेठ रे घरे अमानत दिकाड़ दूं। एर मेरे लड़को 25 बर रो होई, एर जके दिन हूँ ओ हीरो मेरो पाछो ले आ। बहुत बड़ो कोई हेठ होय हीरालाल। एर हीरालाल ने बागी बो हीरो दे दियो। के हेठो मेरे लड़को है छोटो, एर घर में आदमी है नी, एर मैं अकेली स्त्री हूँ, एर चोर चकार धंधो भी करनो पड़ी, तो मैं इने के संभालन राखूं, मेरे चोर ले जी। एर आ अमानत दूं आपने चीज, एर मेरो लड़को 20-25 बर रो होई जके दिन मूं मेरी अमानत पाछी लीज। तो सेठ कह्यो, आपरी अमानत पड़ी है, एर तेरे जरूरत होवे जके दिन पाछो ले जाई। हेठ कागदों में लिख लिखवान हीरो मेल काढ़्यो। एर बाप रे धंधो करे, कीकर ई गुजारो कियो। एर आ खाई टेम री अब कुलजग रो प्रभाव पड़न ढूको है थोड़ो थोड़ो। बिन समय री ए वातावरण है। जना बींगे 25 बर रो लड़को होयो, अब लड़के री किती शादी करो। ए लड़को भी आपरो धंधो करे, घर संभालियो, खेती करे, एन घर बनायो। तो अब हमें हेठे और किती लड़के री शादी संबंध कियो, एर अब ब्याव करो, बींदणी लाओ, तो हमें हूँ मेरे हीरो बो लियाऊं घरे न मेरे बेटे ने दे काढूं। अब बा लुगाई गी हेठो कोडे के हेठो, हमें मेरो हीरो दो। एर हेठो री तो कुलजग रे प्रभाव नीति बदल गी। अब कुलजग रो हर आदमी माथे प्रभाव पड़्यो। एर कुलजग रो कोई भी प्रभाव है, कूड़ बोलणो, नटणो, जना हेठ साहब तो आट बोट नट गया। के और कद मने हीरो दियो न कद थां कोडे हीरा हा? हाव कूड़ बोले गे। एर लुगाई भाई आड़े पाड़े मिनख भेळा किया, गांव रा मिनखों ने कियो हेलो। के मैं हेठों रे घरे अमानत हीरो मेल्यो। एर हेठ हीरो नट गया। तो के हमें के कियो, मिनखे कह्यो भाई होगन लेनी पड़ी मैं तो। जना बी लुगाई ने कह्यो के तेरे जे हीरो है तो तू हीरो होगन ले री, तने हीरो दरा दे, तेरे नुकसान नी होयो तो, एर नुकसान हो गयो तो हीरो ही गयो और नुकसान ही जेल। एर बिन हाथों हीरो दियो, एर लुगाई होगन ली वीरी। उने होगन लीवी, उने लड़को खत्म हो गयो। अब दिन री बदावण पूरो गांव है रे, कूड़ी होगन लीवी, ओ में सोरो मर गयो। कूड़ी बापड़ो हेठ घणो ही रड़ियो, मेरे के हीरा है, लुगाई के मते टीरी हेठो ने, एन हड़ाहड़ कूड़ बोली, एर होगन लेते यो लड़को खत्म हो गयो। एर यो कूड़ बोले जको रे हमें रात रो कुण रात कटाण ने गयो, कुणी गयो कोनी। ए लुगाई एकली भगवान रे माथे के, हे परमात्मा, ते मेरे में केड़ी कीवी? हकीकत में हीरो दियो एन होगन लीवी, मेरो लड़को खत्म हो गयो। एर आधी ने जल रात होई, एर कुलजग आयो। तो नेड़ो आयो, पूछ्यो लुगाई के रे भूत है, डाकू है, पलीत है, कुण है? तो के माऊ, के हूँ भूत हूँ नी पलीत हूँ, हूँ कुलजक के है, जको कुलजक हूँ, अब मेरो पोरो चले है, एर बो कुलजक हूँ हूँ। तो के भाई तेरो तो पोरो चले, पण तैं मेरो सोरो मार दियो। तो के माऊ तू हाच बोली, जणा तेरो सोरो मरियो। अर तू कूड़ बोलाल तो हूँ तेरो सात गणो ही देतो। मेरो कुलजक ही नाम है ओ कुलू रो मेरो पोरो कूड़ बोलणा, चोरियों करणी, ठगियों करणी, ओ ही मेरो धंधो है। हूँ सत्य धर्म और बैठो तो वे बींगे माथे तो री पड़ूं, अर बींगो हूँ तो भंग कराण ने कहीं मेरा हाथ पग पूगा जते बींगो भंग कराया करूं। हे माऊ जे कूड़ बोलती होवे हाकली, तो तेरो सोरो बैठो होती के। तो के कीकर? के हाकला पूरा गांव रा करी भेळा, भेळा करन कही के हूँ पोंतर की, मेरा हीरा दो आ के। अर मेरा जे दो हीरा है, हूँ होगन खूं, जे दो हीरा है तो मेरो छोरो होती जीवतो, तो दरा दियो दो, अर नी तो वो छोरो न हीरा जई है। आ करी तेरे छोरो ही जीवतो होती, तने हीरा भी दो मिल जी। अन बो हेठ रड़ कर नौकरी जी। एर डोकरी तो भाई बा उठी हाकली, उन्हें चौंदनो होयो न हेंगो नहीं, कहो रे के हूँ पोंतर की, एन मैं हूँ कूड़ी होगन खाईज गी, एर मेरा हीरा हा दो र मैं खेऊँ बेर की होगन। भाई कूड़ी हूँ, हीरा मेरा दो अन मैं एक री होगन खादी, मेरो सोरो खत्म हो गयो। अर मेरा है हीरा दो, अर हूँ पोंतर की, अर हमें खूं बेर की होगन, जे हूँ हाची तो मेरो छोरो होती जीवतो, अर नी तो डराइयो मती। तो किणी कह्यो रे मैं बेइज्जती में करे, पण हुआ नी तो नी के बालण ने जे हूँ हो भेळा, अर गांव रे चौवठे होया हैं, गांव रा भेळा पंच दूजा मिनख आम आदमी जनता, अर हेठों ने कियो हेलो के भाई आ लुगाई के हूँ पोंतर की, अर मेरा हीरा दो आ। तो हेठ ने तो विश्वास हो, हमें कोई मुंवड़ा जीवता हुए। तो के भाई इने खड़ाओ बेर की होगन, अर इंगो जीवतो हो इतनी सोरो तो आ हाची। अर बिन भगवान ने अर्ज करी, अर कुलजग ने कियो याद, हे कुलजग, हमें तेरे कहणे हूँ दो हीरों होगन खूं हूँ, अर तू ही लाज राखी। अर लुगाई बोने होगन खादी, अर बींगो छोरो आळ मुरड़न हो गयो बैठो। अर मिनखे कह्यो रे बापड़ी हाची के इंगा दो हीरा, एन पोंतर की ही कारण छोरो मर गयो। अर हेठ डाड्यो रे के इंगो हीरो एक ही हो। अरे तो भड़ुआ एक हो तो आ लुगाई रड़ी गांव रे मां फिरी ते दियो तो कोनी रे। तो भाई कुलजग रा एड़ा प्रभाव है, एड़ी समय है कुलजग री। अर हीरा दिया कोई कुलजग, बिकोड़ो हेठ कोड़ो दो, अर छोरो भी जीवतो हो गयो, अर बा हीरा दो लेन ढोणी की। अर गांव रे मो हासी, हासी, हासी हुई। अर हासी होगन खादी, छोरो मरियो। किण? कुलजग। तो कुलजग समय जो होती है, बीने पूरो प्रभाव, पूरो फुल सूट दियोड़ी होवे। तो कुलजग है, इंगो नाम ही कुलजग है। तो ओ कुलजग रो बहुत ही प्रभाव, ईरे मो बड़ो समझदारी हूँ काम करे। अर इमें धर्म करनो, नेम राखना, ए बहुत बड़ा कठिन है। एक भगवान रो ग्रंथ है, वेद शास्त्र रो पाठ पढ़े जेमी जगह बहनो, बो होणो भी बहुत कठिन है। एक और दूजी कड़ी उठे हुणे कोनी भी हूँ पहली वो उठ जीवी तो। बीरे मऊ मन एड़ो घुमसोड़ो दे के ये मैं ईरो की होना है ना हुआ की बिना मतलब समझ में आवे कोनी। अर कोई दूजी गपां ठोकता होया कहीं लेना न को देना। अर हाव कूड़ो मेरो हाथी किती नी गयो है के हूँ अमरीका गयो न बम्बई गयो न बेतेड़ा है बरकत बोरे माथे के हीरा मोती लागे। एड़ी गपां ठोकणी है रे दोड़ा का हजारों मिनख भेळा होती। क्यों? और मिनख रो कोई रो दोष नहीं है, इस समय का दोष है। अर कुलजग का प्रभाव है। तो वो कुलजग ई कूड़, कपट, छळ, चोरी, और मां बींगो पूरो प्रभाव है। तो बो कराणियो तो बो पछे फुल ही करे, बीने पछे बो ही हूजे और बा ही हले हली करे। तो सब मेरे भाई बंधुओं, कुलजग ने दिल हूँ हटावो थोड़ो, इने मार दो, और थोड़ो धर्म में रुचि राखो, वेद शास्त्र री हुणाई हुण्या करो, स्मरण करो, भगवान ने याद करो। कम से कम 24 घंटों रे मों आप 10 मिनट रो टाइम निकालो। 10 मिनट तक पछे मन में कितो ही घमसोल दे तो ही बो कंथा है कोई भगवान री, कहीं भी हुणो, गीता हुणो, वेद शास्त्र हुणो, शिव पुराण हुणो, भगवंत पुराण हुणो, वेद रो कोई हुणो, धर्म रे काम रे मों कोई धर्म री वातावरण ग्रंथ री, तो बा भाई 10 मिनट बा अपने आप ही ऑटोमेटिक बढ़ती रही। 10 मिनट आलो थे एक 12 महीना नेम राख लियो, ऑटोमेटिक वो परिवर्तन होई। कुलजग आलो प्रभाव थोड़ो हटी, एन धर्म आलो प्रभाव परिवर्तन होई। कई दिन तो कुलजग आपरो प्रभाव बहुत डालेगा, बहुत ही कोशिश करी छोड़ाण नो, बित बैण को दे नी, उणने मन भटकी, कई दिन हुणन भी को दे नी। 10-12 दिन तो हुण्यो तो बीने याद ही काई को रहे नी, के हुण्यो और के पढ़्यो। तो सब मेरे भाई बंधुओं, धर्म की जड़, धर्म कियो सूं धर उबड़े, पाप कियो हूँ जड़ जाय। अणूती तो भाई हरेक ही खराब है। पुरानी टेम रे मों के अणूती से जात है राज तेज वंश, तीनूं ताला जड़ गया अबे रोवण केरू कंस। पण तीन ही अणूती की, ए तीनों रे तीन ही चीज बोंगे रही कोई नी। अणूती से राज थे, आपरो तेज जेपरो, राज जेपरो, और वंश जेपरो। तो अणे तीने वंश, तीने ही राजा वे बहुत अणूती करण में कोई घाटा को राख्या नी। तो और तीनों रे नाम रो रह्यो कोई नी। तो भाई जितो ही होवे, धर्म की बराबरी करने रो जरूरी नी है। अपनी गुंजाइश, अपनी सत्ता, अपने कोडे किता है, बींगे प्रियो ने करनी चाहिए। तो सब मेरे भाई बंधुओं से प्रेम भरा राम राम, नमस्कार सब।